ऊपर करो। अच्छा, जेवन नहीं देख, टॉपर है इसका वो। सब सुने हैं ना कपिल शर्मा शो? आवाज नहीं आती, है ना? हाँ, हाँ, हाँ। तो का होही अगर कपिल शर्मा शो जे लिखथे ते हमर फिल्म लिखे, तब तो एकदम इतिहास हो जाही ना, बवाल मच जाही। तब बुलाना चाहा आप मन के समक्ष कपिल शर्मा शो के राइटर और हमर फिल्म के राइटर काउसेन साहू जी जा, तालियां। ताली, ताली, ताली। काउसेन साहू जी पिछले 4 साल से कपिल शर्मा शो लिखत आत हे और रोहित शेट्टी के फिल्म घला लिखे हे और ले चलूं अपन द्वारी भी लिखे हे। ओकर बाद, अच्छा, आप मन ला सबला पता है ना कि कैमरा मैन होथे? फिल्म के कैमरा देखे हो जी? फिल्म के कैमरा देखते रहे हो? कौन मेर देखे हो यार? अच्छा, कतेक बड़ होथे बताओ फिल्म के कैमरा? कतेक बड़? हाँ, ये देखे, मतलब जहां तक हाथ जाही अतके बड़ होथे। और हमन किथन कैमरा मैन। लेकिन भैया हो, छत्तीसगढ़ के इतिहास में, अच्छा दाई, मोर आवाज आथे ना ओमेर? नहीं? हाथ ऊपर करो तो आवाज आथे, हाथ ऊपर करो। कुछ चहल पहल तो करो।